जोहार, नमस्कार। नागपुरी गोइड चैनल में आपने मन कर स्वागत है, अभिनंदन है। आपने कर संगी युगेश कुमार महतो। आज हमरे एगो गीत सुनब और गीत कर शीर्षक है श्री वृंदावन पर और गीत कर लिखवैया हैं, कवि हैं महाकवि नागपुरी कर महाकवि दिग्गज कवि घासीराम महली। घासीराम नागपुरी कर विद्यापति मानल जाए न, उनकर रचना विद्यापति का रचना कर समकक्ष के मानल जाए है और उनकर रचना में ई पुट देखे के लिए भेटायला। ई भी राजाश्रय में रहे और विद्यापति भी राजाश्रय में रहे और इमन का रचना में वो जे छाप है वो देखे के लिए भेटायला, से इमन के एक समकक्ष का मानल जाए न। और नागवंशी राज परिवार का राजकवि भी रहे घासीराम महली और इनकर नागपुरी फाग शतक 1911 ईस्वी में बम्बई से प्रकाशित हुई रहे। इकर अलावे भी बहुत सारा इनका रचना है, नागवंशावली झूमर है और ललना रंजना है, इसी तरह कर बहुत सारा इनकर रचना मन है। इकर ऊपर भी वीडियो बनाया जा चुके तो अपने मन देख सकी के भी पीछे। तो और ये जे रचना है, जे गीत कराई हमरे चर्चा करत थी, जे गीत कर बारे में हमरे गावा थी, से गीत के बन के भाग 1 में संकलन कर रहे हैं डॉक्टर उमेश नंद तिवारी और डॉक्टर शकुंतला मिश्र। तो लेव गीत कर कड़ी है जनानी झूमर राग में है। ही श्री वृंदावन परे मोहन मुरली धरे, श्री वृंदावन परे मोहन मुरली धरे, कदम तरे देखली कन्हैया गे साहजन चलहु देखन जदुरैया, गे साहजन चलहु देखन जदुरैया। श्री वृंदावन परे मोहन मुरली धरे, श्री वृंदावन परे मोहन मुरली धरे, कदम तरे देखली कन्हैया गे साहजन चलहु देखन जदुरैया, गे साहजन चलहु देखन जदुरैया। ही दम के दामिनी ज्योति पीहित मनोहर धोती, दम के दामिनी ज्योति पीहित मनोहर धोती, मोर चंद्रिका माथे टैया गे साहजन चलहु देखन जदुरैया, गे साहजन चलहु देखन जदुरैया। ही बोले बानी हंसी हंसी आधारे टेरत बांसी, बोले बानी हंसी हंसी आधारे टेरत बांसी, ननय अलंकार करी नाचे थतक थैया गे साहजन चलहु देखन जदुरैया, गे साहजन चलहु देखन जदुरैया। ही धनी गोपनंद धाम धनी है गोकुल ग्राम, धनी धनी गोपनंद धाम धनी है गोकुल ग्राम, धनी जे कर जसोमती मैया गे साहजन चलहु देखन जदुरैया, गे साहजन चलहु देखन जदुरैया। ही अधमय धीम चाम मुखे आहे हरि के नाम, अधमय धीन चाम मुखे आहे हरि के नाम, धनी घासी गीत के गवैया गे साहजन चलहु देखन जदुरैया, गे साहजन चलहु देखन जदुरैया। श्री वृंदावन परे मोहन मुरली धरे, श्री वृंदावन परे मोहन मुरली धरे, कदम तरे देखली कन्हैया गे साहजन चलहु देखन जदुरैया, गे साहजन चलहु देखन जदुरैया। तो ये गीत बहुत ही मार्मिक जे राधा कृष्ण से संबंधित है, कृष्ण कर जे स्वरूप है, कृष्ण कर जे लीला है, सिकर ऊपर ये रचना है और कृष्ण कर छवि के हियाँ उतराए कर कोशिश कर हैं घासीराम जे नागपुरी कर दिग्गज कवि महाकवि घासीराम ये राधा कृष्ण से संबंधित बहुत सारा इनकर रचना देखे के लिए मिलेला। और इकर में खास करके वृंदावन में जे राधा और कृष्ण कर जे रासलीला है उकर से संबंधित है, जेकर में कृष्ण कर जे छवि है, कृष्ण कर जे स्वरूप है, सेकर गुणगान कवि करत हैं। तो कैसन लागलक रचना, राग कैसन लागलक इके भी जरूर बताब। हो सकेला तनी मनी गलती सलती हो सकेला, काले कि हम राग करो तो जानकार न की, कोशिश करीला तनी मनी। तो जे भी होई तो आपने मन कमेंट करके हमके सुझाव भी दे सकीला। और कैसन लागलक वीडियो आपने मन कमेंट जरूर करब। आज लागिन इतने, तब तक लागिन सब कोई के जोहार, जय हिंद।